लक्ष्मी माता सां बारात तैयार थी वई। बारात निकिरे पई ॿाहिरि पार्वती माता खे वठण जे लाइ। त कंहिं देवता वञी विष्णु भॻवान खे चयो मतां गणेश खे वठी हलो, तव्हांजी सॼी बारात जो शो ई ख़राब थी वेंदो। छो त गणपति कीअं आहे, ॾींदो आहे, बिंदरो आहे, पेट निकितल आहे। चईसि पाण एॾा लंबा सुहिणा देवी देवता ऐं एतिरो बिंदरो मोटो, हिनखे न वठी हलिजो। त विष्णु भॻवान जी ॻाल्हियुनि में अची विया। चवंसि था गणपति तूं ॾाढो समझदार आहीं, तूं हिते रही करे कार्ज संभालजांइ ऐं असां वञूं था बारात खणी करे। गणपति वीचारो बोलो बालो वेही रहियो कार्ज संभालण लाइ। त उते नारद मुनि अची ॿुधाईंसि, चईसि तोखे न चरियो ठाहे विया अथई, तूं कुझु सियाणो वियाणो न आहीं, तोखे चवंदा न हिते वेही कमु कर, उहे तोखे उल्लू बनाए विया आहिनि। उन्हनि खे खपंदो भई असांजे बारात जी शोभा जेका आहे उहा ख़राब न थिए। अची वियो हिनखे गणपति खे गुस्सो। उनजा साथी केर हुया? उहा सभिनी कुअनि खे घुराई। चई वञो हितां, जितां जितां बारात वञे न उते वञी छा करे अचो, खॾा खोटे अचो, भई बारात अॻिते वञी न सघे। त ॾिसो गणपति नाले खां सवाइ कोई कार्ज शुरू न करणो आहे, न त गणपति छा कंदो, रस्ते ते खॾा खोटे ॾींदो। हाणे जीअं बारात वई अॻिते अॻिते बराबरि हिकु खॾे में वञी बीठो, अटकी पियो। सभिनी देवी देवताउनि ॾाढी कोशिश कई भई असां फीते खे ॿाहिरि कढूं, पर न कढी सघिया। आख़िर सॾु कयो हिकु किसान खे। इन करे चवंदा आहिनि महिनत ज़रूरी आहे, हा न। भॻवान पाण खे सभु लग्जरी ॾिनियूं आहिनि, त पाण छा कयो आहे, पंहिंजे शरीर खे मोड़ो करे छॾियो आहे। असां पंहिंजो कमु कंदा रहूं, शरीर खे तंदुरुस्त रखूं। घर में न पुॼे त मंदिर वञी करूं। मम्मी कंदी आहे वञे न 40 साल देग जी सेवा अकेली। त हाणे किसान खे सॾु कयो। किसान हुयो तगड़ो, हा मज़बूत। अची करे कंधे ते रखी उहो फीतो ऐं ॿाहिरि कढी, ऐं कढंदे कढंदे छा चई, गणपति बप्पा मोरया। फीतो ॿाहिरि निकिरी आयो। सभु देवी देवता पुछंसि था तूं त उहो ई एॾो तंदुरुस्त लॻो पियो आहे, तूं नालो न बि खणी आ गणपति जो, तॾहिं बि तूं कढी सघी आ। चईसि असां कोई कमु शुरू ई न कंदा आहियूं जेसि ताईं गणपति जो नालो न खयोसीं। त बराबरि ईअं थियो। वया वापसि, ग़लती महसूसु थियनि भई असां गणपति खे छॾे आया आहियूं, हिन करे असांजो फीतो हिते फसी पियो आहे गाॾीअ जो। हाणे वरी वञूं हुनखे वठी अचूं ऐं हुनखां पोइ असां बारात खणी हलो। त विष्णु भॻवान जी बारात में छा था चवंदा हलनि, ओ मुंहिंजा सुहिणा लाॾा शल राज माई दे, मुंहिंजा सुहिणा लाॾा शल राज माई दे। जंहिंखे जंहिंखे खपे भई घर में शादी थिए जल्दी पाण ई अची नचो, ईअं सम्झो पैदल गार्डन ते था नचूं। ओ मुंहिंजा सुहिणा लाॾा शल राज माई दे, ओ मुंहिंजा सुहिणा लाॾा शल राज माई दे। घर में कोई आए छा पोटो डोटो चीना पाड़े वारनि लाइ थी नचा।
तो दिल थोड़ी वॾी रखो। घर में सभिनी में थी वयूं आहिनि शादियूं। हाँ, ॿियनि जे ख़ुशियुनि में न चओ तव्हांजे घर में बि ख़ुशियूं अचनि। हाणे पाण कंहिंजा वेठा लाॾा ॻायूं? विष्णु भॻवान जा, है ना? विष्णु भॻवान की शादी ते केरु हलंदो? हथ मथे करो। कोई भाॻनि वारा हूंदा जेके विष्णु भॻवान जी शादी में आया। पाणी उथी अचो न त पोइ वरी लक्ष्मी जी बारात में अचणो पवंदो, लक्ष्मी जी साइड अचणो पवंदो। हाणे जेके ईंदा उहो विष्णु जी साइड अचो। ओ मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे, चल राजवाड़ी दे, सुहिणी राजवाड़ी दे, चल राजवाड़ी दे, सुहिणी राजवाड़ी दे, सुहिणी राजवाड़ी दे, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे। सखर जो सुनारो घर में गुल माया, सखर जो सुनारो घर में गुल माया, पंहिंजे लाॾे लाइ देवर माता रामाया, पंहिंजे लाॾे लाइ देवर माता रामाया, गला जान गुल बांधया, गला जान गुल बांधया, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे। शिकापुरी हलवाई घर में गुलाला, शिकापुरी हलवाई घर में गुलाला, पंहिंजे लाॾे लाइ कान कराया, पंहिंजे लाॾे लाइ गला जान गुल बांधया, गला जान गुल बांधया, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे, मुंहिंजा सुहिणा लाडा चल राजवाड़ी दे। शादी असांजे घर में आ, मती मौज असांजे घर में आ, शादी असांजे घर में आ, मती मौज असांजे घर में आ। ओ मत मत अचो गोट मां साच अचो, मत मत अचो गोट रानी साच अचो, सभिनी जे मन में मस्तिया। शादी असांजे घर में आ, मती मौज असांजे घर में आ, शादी असांजे मस्ते गोट मां नचंदी, घणी मटकी मस्ते गोट मां नचंदी, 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 घणी मटकी मस्ते गोट रानी नचंदी, घणी मटकी मस्ते गोट रानी नचंदी। जेको मटी आयो पैर सां सॼो संभाल जतन सां, ओ अॼु गणपति जी शाम आ, ओ अॼु महर बरसात आ, ओ अॼु महर कमीहर आ। ओ जमालो जाती जमालो, ओ जमालो जाती जमालो, ओ जमालो जाती जमालो, ओ जमालो जाती जमालो, जमालो जमालो जेको कटी आयो पैर सां, ओ जेको कटी आयो पैर सां, गणपति बाप्पा गणपति बाप्पा मंगल मूर्ति मंगल मूर्ति, आले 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 आले, दो तीन चार पाँच छः सात आठ, नौ दस ग्यारह बारह, तेरह चौदह पंद्रह सोलह, 17
के ताले आज खुल गए हैं, परेशान है। मेरी किस्मत के ताले आज खुल गए हैं, परेशान है। वो परेशान है, आए हैं परेशान है। और मेरी झोपड़ी के बाग आज खुल गए हैं, परेशान है। मेरी झोपड़ी के बाग आज खुल गए हैं, परेशान सबके छोड़ बनाया, ये दिल जो पागल
सोना